भीषण वर्षा जोगु सिक्किम रे परिस्थिति असंभाळ हेलानी। एथि जोगु 6 जनक मृत्यु होइथिबा बेले सूचना अनुसार प्राय 1500 पर्यटक सेठारे फसी रहिचंती। राज्यर विभिन्न अंचल रे एबे भी वर्षा लागि रहितबारु परिस्थिति भयंकर हेबारे आशंका देखा दैछि। सिक्किम रो पहाड़िया अंचलरू वर्षा पानी प्रखर स्रोतरे तळकु खसुथिबा एहार प्रखरता खूब अधिक रहिछि। प्रबल वर्षा जोगु विभिन्न राज्यरू सिक्किम को बुली जाइथिबा प्राय 1500 रु अधिक पर्यटक विभिन्न स्थान रे फसी रहिछंती। सेमानकु सुरक्षित भावे उद्धार करबाकू पदक्षेप निया जाउथिबा सिक्किम प्रशासन पक्षरु सूचना दिया जायछि। एथि जोगु बहु स्थान रे रास्ता और पोल धोई होई यातायात बंद हो जायछि। केवल सेतिकि नुहे आज्ञा, एथि जोगु बिजुली सेवा बाधाप्राप्त होइथिबा बेले मोबाइल नेटवर्क भी काम करू नाही। सबु वर्ष प्रबल वर्षा जोगु राज्य रे प्रबल क्षति होइथाय। एथि जोगु बहु घर रास्ता पोल आदि धोई हो जाए। एहीपरि कि भूस्खलन हेबार आशंका भी रही। गत वर्ष एपरि स्थिति उपजी एक डैम बंध भांगी जाइथिला, जेउथिरे शताधिक लोकंक मृत्यु होइथिला। एबे हेउथिबा भीषण वर्षा जोगु भूस्खलन आशंका थिबा सैटेलाइट जरिया बहु जल भंडार उपरे नजर रखा जाइछि। कारण सेतिरे पानी फुल हेले ता खूब स्रोतरे तळकु भई थाए। एपरि समय सिक्किम मुख्यमंत्री प्रेम सिंह तमांग एबे अरुणाचल प्रदेश गस्तरे अछंती। अरुणाचल प्रदेश रे मुख्यमंत्री पेमा खांटुक शपथ ग्रहण समारोह रे जोग देबाकू से जाइछंती। मात्र राज्य रे हेउथिबा प्रबल वर्षा संपर्क रे सूचना पाई से वरिष्ठ अधिकारीक सह स्थिति संपर्क रे आलोचना करिछंती। एथि सह पीड़ित और क्षतिग्रस्त परिवार को सब प्रकार सहायता जोगाई दिया जिवो बोली प्रतिश्रुति मध्ये दैछंती। ब्यूरो रिपोर्ट A1 ओडिया। ब्रिलियंट रेज विशुद्ध नड़िया तेल, घन लंबा और पड़ा केशर मूलमंत्र।